आसंती असुरगण सांगे दैत्यपति हिरण्य आसंती असुरगण सांगे दैत्यपति हिरण्य आसंती असुरगण खरनाथ शब्दरे धरा कुधरायण आसंती असुरगण सांगे दैत्यपति हिरण्य आसंती असुरगण अटंती समस्ते भेटला करे धरी छंती खंडा नहीं तंक मरण घर रण पर चंडा अटंती समस्ते भेटला करे धरी छंती खंडा नहीं तंक मरण घर रण पर चंडा अरे घर रण पर चंडा नहीं तंकर भरण आसंती असुरगण सांगे दैत्यपति हिरण्य आसंती असुरगण कश्यप ऋषि सुतति माता गर्भे जात सर्वे देवता नाम खटती पाद तले कश्यप ऋषि सुतति माता गर्भे जात सर्वे देवता नाम खटती पाद तले अरे चैतन्य भाषे रस महाभारत पुराण आसंती असुरगण सांगे दैत्यपति हिरण्य आसंती असुरगण सांगे दैत्यपति हिरण्य आसंती असुरगण असुर शैल माने मो हिरण राज्य रे कई उत्पात करी नहंती तो महाराज आपणक परी राजा थाउ थाउ ए राज्य रे किए कोन उत्पात करिवो आपणक हाथ रे मरिबा पाई समस्ते आपणक भय करूछंती महाराज समस्ते आपणक भगवान परि मानुछंती आउ किए काहे के उत्पात करिवो तमे जानी छला असुरगण मु हेउछि भगवान आउ परा मोते के मानिबे नै सीता होबो नै महाराज आपण को समस्ते भय करूछंती भगवान भलिया मानुछंती आउ तापरे आपण तो निजे जानी छंती आपणकर शत्रु की मित्र की आपण को तो सब जना अछि आपण को कोन जना नाही आपणकर शत्रु की ओ दैत्यगण किंतु मोर गोटाए शत्रु अछि तमे जानि हो कि हाँ महाराज
ଜାଣିଛୁ ତଥାପି କିଏ? ମୋ ଶତ୍ରୁ ହେଇଛି ସେଇ ଶ୍ରୀ ହରି ବିଷ୍ଣୁ। ସେଇ ହରିକୁ ମୁଁ ମାରିଦେବି ରେ, କାହିଁକି ନା ସିଏ ମୋ ଭାଇକୁ ମାରିଛି ଆଉ ମୋ ଅସୁର ସୈନ୍ୟକୁ ସର୍ବନାଶ କରିଛି। ମାନେ ସିଏ ମୋ ବ୍ରହ୍ମ ଶତ୍ରୁ, ତାକୁ ଭେଟିଲେ ମୁଁ ନିଜ ହାତରେ ମାରିଦେବେ। रे असुर गण तुम्हें की न जानो, रे असुर गण तुम्हें की न जानो, पचारुच काहि पाई रे। ए विश्व ब्रह्मांडे हरि बिना मोर आउ किए शत्रु नाही रे। ସେହି କପଟିଆ ହରି ନାରାୟଣ ଭାଇ କୁମହର କରିଛି ନିଧନ। ସେହି କପଟିଆ ହରି ନାରାୟଣ ଭାଇ କୁମହର କରିଛି ନିଧନ। केते जे असुर नाश कले मोर, केते जे असुर नाश कले मोर, तेणु शत्रु हेला से रे। ए विश्व ब्रह्मांडे हरि बिना मोर आउ किए शत्रु नाही रे। विष्णु ठारू ମୋ ଶତ୍ରୁ କିଏ ନାହାନ୍ତି, ସେଇ ବିଷ୍ଣୁକୁ ଭେଟିଲେ ମୁଁ ମାରିଦିଏ। ଶୁଣିଲ ତ? ସେଇ ବିଷ୍ଣୁ ହେଉଛି ମୋର ବ୍ରହ୍ମ ଶତ୍ରୁ, କାହିଁକି ନା ମୋ ଭାଇକୁ ସିଏ ମାରିଛି। ମୋ ଶତ୍ରୁ ମୋ ସୈନ୍ୟର ଅସୁର ଗଣଙ୍କର ବିନାଶ କରିଛି। ସିଆ ଲାଗି ଆଜିଠାରୁ ବିଷ୍ଣୁ ହେଉଛି ମୋ ବ୍ରହ୍ମଦ୍ରୋହୀ ଶତ୍ରୁ। ହେଲେ ତମେ ଯାଇ ମୋ ହିରଣ ରାଜ୍ୟରେ ଘୋଷଣା କରିଦିଅ, ଆଜିଠାରୁ ହିରଣ ରାଜ୍ୟରେ ହରି ନାମ ନେବାଟା ମନା। ମାନେ ମୁଁ ହରିକୁ ଘୃଣା କରେ। ତେବେ ତୁମେ ଶୀଘ୍ର ଯାଇ ମୋ ରାଜ୍ୟରେ ଘୋଷଣା କରିଦିଅ, ଆଜିଠାରୁ ହରି ନାମ ନେବାଟା ବନ୍ଦ, ନଚେତ୍ ମୁଁ ମାରିଦିଏ, ମୁଣ୍ଡ କାଟିଦେବି। ଯଦି ଜପ କରିବ ତାହେଲେ ମରିବା ନିଶ୍ଚିତ। ହେଲେ ତମେ ରାଜ୍ୟରେ ଘୋଷଣା କର, ଯାକୁ ଯଦି ନେବାର ଅଛି ହେଲେ ଶିବ ନାମକୁ ଜପ କରିବେ, ତା ଛଡା ବିଷ୍ଣୁ ନାମ କେବେ ନେବେ ତାହେଲେ ମୋରି ହାତରୁ ମରିବେ। यज्ञ महाराज।
मुई झिलमिली झरा फूल रे मोर चाली सिली सिली ओठ नाली नाली कुंवारी कदिया बेल रे मुई झिलमिली झरा फूल रे मोर चाली सिली सिली हस खिली खिली कुंवारी कदिया बेल रे नाक झरा गुना कान करन फूल उड़ा फर फर मोर कुंकुचिया वालो नाक झरा गुना कान करन फूल उड़ा फर फर मोर कुंकुचिया वालो मते देखि बुढ़ा भेंडा हेबे पागल मुई झिलमिली झरा फूल रे मोर चाली सिली सिली हस खिली खिली कुंवारी कनिया बेल रे मुई झिलमिली झरा फूल रे मोर चाली सिली सिली ओठ नाली नाली कुंवारी कनिया बेल रे আজি आम महाराणी गर्भरे होइछि पुत्र जन्म से खबर नहीं जाऊछि मुहि भेटिबी राजा हिरण्य हो से खबर नहीं जाऊछि मुहि भेटिबी राजा हिरण्य चली गला मुही गली के गली मोह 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 के मोहनी चली गला मुही गली के गली मोह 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 के मोहली मते देखि बुढ़ा भेंडा हेबे पागल मुई झिलमिली झरा फूल रे मोर चाली सिली सिली ओठ नाली नाली कुंवारी कनिया बेल रे मुई झिलमिली झरा फूल रे मोर हस खिली खिली ओठ नाली नाली कुंवारी कनिया बेल रे प्रणाम घेनंतो दैत्यपति उठा दासी उठा कहीं आज एते खुशी रे गुणु गुणु करी गीत गाई आसीछु को खबर दासी कुह महाराज आज आपणक महाराणी गर्भरे गोटे सुंदर शिशुपुत्र जन्म होइछि महाराज आपणक महाराणी
गोटे सुंदर संतान को जन्म देइछंती सेई खबर जणाइबा पई मु आसीथिली। कौन कहले दासी कौन कहले ताहेले मो महारानी मो उत्तराधिकारी मो पुत्र को जन्म देछि। आज मु बहुत खुशी दासी बहुत खुशी अच्छा कहीं कि मो महारानी मो पुत्र को जन्म देछि मने मो बहुत खुशी। ताहेले तमे शीघ्र जाई सही जन्मित पुओ और तो माता को ओ पखे देखि कि आनो। अच्छा महाराज हे गली आई आसिली मैं जाऊँ महाराज तुम रानी को मुझे नीचे आने आसी। ओ दासी शीघ्र जाओ। आनंदे पुत्र को घेनी से नीलावती रानी गो जोगामिनी। आनंदे पुत्र को घेनी से नीलावती रानी गो जोगामिनी। दासी मुखरु शुणी स्वामी आदेश बाणी से नित्य घरणी। राजराणी आनंदे पुत्र को घेनी से नीलावती रानी गो जोगामिनी। आनंदे पुत्र को घेनी से नीलावती रानी गो जोगामिनी। हर समने चंचल बदने राजदंड चाले राजराणी हो। अंगे अलंकार दिशई सुंदर हीरा नीला सुना रूपामणि हो। चंद्रमा बदनी से नील नयनी। चंद्रमा बदनी से नील नयनी। जोगी जन मनहारिणी
ଆନନ୍ଦେ ପୁତ୍ରକୁ ଘେନି ସେ ନୀଳବତୀ ରାଣୀ ଗଜଗାମିନୀ ଆନନ୍ଦେ ପୁତ୍ରକୁ ଘେନି ସେ ନୀଳବତୀ ରାଣୀ ଗଜଗାମିନୀ प्रणाम घेरंतु स्वामी देव उठ महारानी उठ आज मु बहुत खुशी महारानी बहुत खुशी कहीं तमे मो पुत्र को जन्म दे मते खुशी करदेल कहीं मो पुत्र अरे दियो मो कल को मु देखी मो पुओ केमिति अच्छी लाड़ करी केल करी दियो महारानी पुओ को दियो हाँ महारानी दियो मो पुओटा दिने मो राज्य रे राज्य करिब सुनिले रानी ए पुओ को जन्म देना मते खुशी करदेल महारानी खुशी करदेल वाह ये पुत्र केमिति आज जन्म कला शिशु एते बलवान पारे तुमे किए रे पुओ एते बलवान है जन्म नहीं छो कौन इटा ये असंभव आज जन्म नेला पुओ पुड़ी हरि नाम धरुछे तुमे किए बे माया भी हरिर माया शक्ति तो नहीं आज तमे हेलो ये बे पड़ी हरि नाम धरछ माने तू मोर शत्रु तोते मारी दे स्वामी देव ये कौन करुछंती आपण जन्म हेला पुत्र को आपण हरि नाम धरुची बोली मारी देबे ना कोन हो महारानी हो तमे सुनी पारुछ तो आज जन्मिला पुओ पड़ी हरि नाम धरिबो माने से हमर पुत्र नहीं से मैं भी हरि ता गुणरे माया अच्छी ताहा लगी यही शत्रु पुओटा मरिबो दरकार स्वामी देव मु भी तो आश्चर्य हेउची केबे आपण जानि छंती जन्म हेला पुत्र केबे कथा कहिबाटा आपण देखि छंती हाँ सही कथा तो मु कहूछे से माया भी हरिर माया ताहा लगे ये पुत्र को मारी देबा दरकार ना स्वामी हरि तो समस्तंकर भगवान आपण जानि सुनी हरिଙ୍କ संगरे शत्रुता करूछंती हरि केबे कहार शत्रु नुहंती सिए तो स्वयं विष्णु नारायण ए विश्व ब्रह्मांडर मालिक तांकरी दया रे आज आम घरे गोटे भक्त जन्म नेछि आम घरे आज हरिंकर भक्त जन्म नेछि आपण घृणा करंतु नाही स्वामी माने कौन कहबा को चाहछ तमे मो शत्रु को पुणी मो घर रखिबी ना महारानी ना क्षमा करिवे नाथ जेते जहा हेले भी ये आपणकर रक्तर संतान मु आउ तुमे मिसिलारु ए पुत्र जन्म हे अछि
ଆପଣ ପୁତ୍ରକୁ ଘୃଣା ନ କରି କ୍ରୋଧକୁ ଶାନ୍ତ କରନ୍ତୁ ସ୍ୱାମୀ। ଏଇଟା ହରିଙ୍କର ମାୟା, ଭଗବାନଙ୍କର ଲୀଳା। ହରିଙ୍କର ଲୀଳା ବୋଲି ଏ ପୁତ୍ର ଆମ ଘରେ ଜନ୍ମ ହେଇଛି। ଖରାପ ଭାବନ୍ତୁ ନାହିଁ, କିଛି ବି ହବନି। ବଡ ହେଲେ ସବୁ ଠିକ ହେଇଯିବ। ଇଏ ତ ଏବେ ଛୋଟ ଅଛି, କିଛି ବି ଜାଣିନି। ନା ମହାରାଣୀ ନା, ସେଇ ପୁଅକୁ ମାରିଦେବା ଦରକାର। କାହିଁକି ନା ସିଏ ହରିର ମାୟା, ଇଏ ଆମର ସନ୍ତାନ ନୁହେଁ। ତାହା ଲାଗି ଏଇ ମରିବା ଦରକାର ମହାରାଣୀ, ମରିବା ଦରକାର। ଏଇ ତୁମେ ଭୁଲି ଯାଅ। ସ୍ୱାମୀ ଦେବ, ଇଏ କଣ କହୁଛନ୍ତି ଆପଣ? ଜନ୍ମ ହେଲା ପୁତ୍ର ହରି ନାମ ଧରୁଛି ବୋଲି ତାକୁ ଆପଣ ମାରିଦେବେ? ନା ସ୍ୱାମୀ, ନା, ମାରନ୍ତୁନି, କ୍ଷମା କରନ୍ତୁ ନାଥ। ଇଏ ତ ସାମାନ୍ୟ ବାଳକ, କିଛି ଜାଣିନି ଏ ଦୁନିଆ ବିଷୟରେ, ଏବେ ଏବେ ଜନ୍ମ ହେଇଛି। ହରିଙ୍କର ସେଇ ବାଳକ ସିଏ ଜାଣିନି, ମୁଁ ଜାଣିଛି, ମୁଁ ଜାଣିଛି। ସେ ଗୋଟେ ମାୟାବୀ, ତାକୁ ମାରିଦେବା ଦରକାର। ସେମିତି କୁହନ୍ତୁନି ସ୍ୱାମୀ, ସେମିତି କୁହନ୍ତୁନି। କେତେ କଷ୍ଟରେ ପୁତ୍ରକୁ ମୁଁ ଜନ୍ମ ଦେଇଛି, ମୁଁ ସିନା ଜାଣିଛି। ଆଉ ପୁତ୍ରକୁ ଆପଣ ମାରିଦେଲେ ମୁଁ ବଞ୍ଚିବି କେମିତି? ମରିଯିବି ସ୍ୱାମୀ, କ୍ଷମା କରନ୍ତୁ। ପୁତ୍ରକୁ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ ନାଥ, କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ। ନା ମହାରାଣୀ, ମୋ କଥା ଟିକେ ବୁଝିବା ଚେଷ୍ଟା କର। ଆମେ ତମେ ଥିଲେ ଏମିତି ପୁଅ କେତେ ଜନ୍ମ କରିବା। ବାକି ଏଇ ପୁଅଟା ଥିଲେ ମୋ ରାଜ୍ୟର ଧ୍ୱଂସ ହେଇଯିବ, ମତେ ଲଜ୍ଜା ହେଇଯିବ। ତାହା ଲାଗି ସେଇ ପୁଅକୁ ମାରିଦେବା। କାହିଁକି ନା ସିଏ ମୋ ଶତ୍ରୁର ନାମ ଧରୁଛି, ମାନେ ସେଇ ଆମର ଶତ୍ରୁ ମହାରାଣୀ, ସେଇ ଆମର ଶତ୍ରୁ। ବୁଝିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କର। ସ୍ୱାମୀ ଦେବ, ଇଏ କଣ କହୁଛନ୍ତି ଆପଣ? ଜନ୍ମ ହେଲା ପୁତ୍ର ହରି ନାମ ଧରୁଛି, ଏଥିରେ ବା ଏହାର କଣ ଦୋଷ? କ୍ଷମା କରନ୍ତୁ ନାଥ, ପୁତ୍ରକୁ ମାରିବା କଥା ଧରନ୍ତୁନି, ପୁତ୍ରକୁ ମାରିବା କଥା କୁହନ୍ତୁନି। ପୁତ୍ର ବିନା ମୁଁ ମରିଯିବି, ଅସହାୟ ହେଇଯିବି ମୁଁ। କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ, କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ। ନା ମହାରାଣୀ ନା, ତମକୁ ବୁଝାଇ ହବନି। ଆରେ କାଳ ଦଣ୍ଡ ମାନେ କୋଉଠି ଅଛ ବେ? ଆସି ଯାଅ। ମୁଁ କିଛି ଶୁଣିପାରିବି ନାହିଁ। আরে কালো দণ্ড মানে আসিয়ে দাও।